काहे भाई केने जाता रहो? हां भाई तनी हम जाते नहीं घूम यार। हां मर्द बैठा तो साला घाम भइल बहुत तेज। घाम तो भइल बाटे। का होता है? कुछ ना का कइल जाई। सुनिए कि तार लइका पेपर देले बा। हम मर तू नहीं गलत ये पेपर इवरी कहेला रिजल्ट होता है बहुत जल्दी आवता। तब पास हो जाई कि ना? एकदम पास होई टॉपर आई जिला जवार में नाम कर दी रोशन कर दी। हां नाम तब यही ओके खेत बेच बेच के पढ़ावले बानी। हां ट्यूशन करले बानी कोचिंग करले बानी 1,000 रुपए का महीना देला बानी। हमके हल्का मत ल इवरी पूरा जिला जवार में नाम रोशन कर दी। चलो तो ठीक है बा देखिए छाती 156 इंची के हो जाई। ठीक बा देखिए लिहली तब रिजल्ट आई तो। हां मर्द तू नहीं हमरा ऐसन क्यों बा गांव में? ना ना केहू नहीं हम लइका ऐसन क्यों बा गांव में? ना पूरा खेत बेच बेच के पढ़ैले बानी लिखैले बानी। अच्छा वो तो पता चल जाई एकदम रिजल्ट बहुत जल्दी आवता। अरे तो ठीक बा देखिए लिहल जाई। ठीक है भाई चल तनी तनी। ठीक बा चलो। एटा के ले नहीं बा का हो रिजल्ट का भइल? फेल होइल बा। एकरा मन के बा 10 के परीक्षा निकाल लो। पापा तो दिन बड़ा लमहर धरत रहूं। कौन चीज? जे हमार लड़का का जोड़ा गांव में होइए नहीं थे आ फेल हो गइल। हां काम के बाद चुरु पांडु के मरे तारा क्या तारा क्या मरते हैं? पिता का मर जा चुरु पांडु जा डूब के मर जा। नगे रुका के जा कौन रुक मरे अपन ढोए बिल्कुल पड़िया बुला के और बाबूजी कहत रहन हम खेत बेच के पढ़ावत रहनी हां फेल हो गेल मर्द। बताओ कैसे काम चली? सर हमारे का पैसा से जा कुछ कमाई तो मिल के पैसा लेके का करते रहो? जा दू ये पिए करले तरह तुम जाते में तरह तो पड़ा जा के गाड़ी इतना महंगा पड़ रहा है। गाड़ी इतना महंगा एकरा मन के वाली क्यों पड़े इतना महंगा? एकरा मन के जा मर्द जा ऐसन कहला कि अपन बाप माई के साथे नाक कटा देला बड़ा मर्द। जा मन नकिया दुकान मरता है जाके मोर दिया। हम तरह जगह पर अथिन रेणी पर सकूत के जान दे दी। अरे अच्छा धस तुरंत आपते बा एकदम बाप माई के मुड़ी पर बोझ बन गेल बड़ा मर्द है। का चाहत लो मर जा इतना महंगा कुछ काम कर पढ़ाई लिखाई से कोनो काम ना चली। नया टोपी बा तनी पैसा से कमा माने का मर जाई अजय मर जाई ना मुंगा मत जागा ना तुम मार सब मुंगा दो ना जा जाके स्कूलिया पास बुदुक जा तो जा तो मर जाई ना। हां जा ए तारा धक लौटा ऊपर से जा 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 एक का कहो त लइका फेल हो गइल का? त लइका फेल हो गइल। सही बोलता रहा। हां फेल हो गइल बा का? फेल हो गइल बा आवे द फेल हो गइल। कितना हम खेत बेच देनी पढ़ाई लिखाई ओकरा और फेल के हो गइल। 1,000 कोचिंग करावत रही हो। आवाज आज के बताओ तनी आज यही जा बैठे माज आवे दुकान बताओ तनी। कहो रिजल्ट आइल बा? रिजल्ट आइल बा ना? रिजल्ट आइल बा बोल ना। और सब जना तक क्या मालूम चल गए तोर सब लड़का कुल के क्या रिजल्ट मालूम चल गए एगो तोर? हाँ सही से बताओ रिजल्ट आइल बा? है रिजल्ट आइल बा? आइल का भइल बा रिजल्ट में? हाँ ये बताओ पूरा ते समाज में हमार नाक कटवा दिले पूरा मुंह में करीखा पोत दिले। हाँ सब लेके पास हो गए बा सन। ये बताओ ये समाज में हम के मुंह देखे के निकले समाज में? हाँ तो घर से निकले हमारे काल कर दिले। हाँ तोरा पीछे हम कितना जमीन बेचनी जमीन बेच के तोरा पढ़े लिखे घर प्लास्टर ना करवाई। हाँ
जू कहीं डूब मत चाहते जाके कहीं फसरी लगा ले कि हमारा खातिर कलंक बारी पूरा समाज में नाम नाम कटवा देला बारी। जात नहीं आज मुझे तो जात नहीं हूँ। अब हम ना जियम आज हमारे बाबूजी बड़ी बोल रहे बारो एक मैंने मोर जाए ठीक रहे उनका आत्मा को शांति मिली। क्या करता रहो मर्द रह जा मर्द क्या करता रहो ए मर्द तू ना करे हो मर्द ओ भाई क्या करता रहो मर्द ए मर्द कुली ना कर जला हो काहे मर्द काहे ना करी अरे कहां ये करता माने कहां क्या तरह ऐसी हो गई करता रहो हम मर जाए कहां मर जीवो हमार बाप जानत रहो का होइल तो हम फेल हो गनी तुमके कितना कितना बोलते रहो। अरे फिर वाला का होला बहुत गर्व के बात होला कि फेल हो जाला करो के बात अरे तोरा का लगता और मुंह देखल काल हो ठीक बा। अरे कुल बात ना कहा के मर्द ना आज हम मरे ना ना हट मर्द तू उतर ना तारा तू मर्द कहां से आ गेलो तू इधर लो कहां से गेलो। अरे हम आ कनी कहां से गनी मात नहीं तो देखनी तो धातर फांसी लगा तो उतर मर्द उतर पर से ना मर ना मर के ना नहीं कुछ ना करे के मर्द उनका घर में बोझ बानी हमार खाइल से कतरनी डांग अरे दी बा। कहां करत हम समझान करे के बहुत गर्व के बात तू का है समझेगो? फेल हो जाला तो उतर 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 मर जाई काई करत ना मर जाई कहीं आइ कुल कार कइल जाला बताओ इतना बुद्धिमान हो गेलो ई कितना साल के हो गेला अभी फांसी लगा चल गेलो बुरबा कलाकार करत रह माने बुरबक भाई बुरबक ही बा तब का अरे मर जाम थोड़ी देर बोझ खत्म हो जाई। मतलब फेल हो गेल बहुत गर्व के बात होला एक बार फेल हो गेल त का होइल बा दोबारा पैसा दियो टप्पल रहियो जिला टप्पल रहियो। अरे हम का करी हमार सब यार दोस्त भाई बंद जितना लोग बा सब लोग ये बताते क्या होता है अरे सब लोग चाहते हैं मर जाई कहे ना- संताप दूर हो जाई। कहेला सबके कुछ कह दी लेकिन अपन समझला अपन करल जाला अगर कितना सुनी जन जाते हैं सब ये बताते हमारे दोस्त यार माने सब ये जे बताते कहत हमके कहे द ये अब फेल तो परीक्षा तो देखा कितना टप्पल परेशान हो रही हमारी ओकरा से हमरा लागल मर जेती वो ठीक रही थी ना ना 2000 से कम हो मर जाती। भाई माला दुनिया छोड़ के चल जीबा का फायदा रही रह तू जिंदगी में कुछ कह के देखाव आदमी के बहन अथी कर तू बहन आदमी बन रुक तारे पाछे पाछे घूमू आई मर जीबा बोझ खत्म हो ई कौन बात है। देखो आजकल लोग बानू कि एक बार आदमी आगे बढ़ता तो लोग सोचते कि वो खींच के गिरा दी हां ये तो बात गिरा बोला दी बा कि वो और गिर जाओ हाथ गोड़ टूट जाओ मर जाओ माने लोग देखो नहीं कि जात के लेके आगे बढ़ो हाँ, केहू हाँ। अपन केहू को बात कहत नहीं। हां ई कर लोग कर दले लोग के मत सुनो तू अपन कर ई फेल भइला त का भइल फेल से परीक्षा त तू टप्पर इबो चार गो लोग तेरा पीछे घूमी और फेल होला त का भइल परीक्षा दिया फेल से टप्पर इबो आ तोर बाबूजी के माने इतना अथी हो गेल बा कि ए कहत तारा के चल हम तोर बाबूजी के समझाओ तनी काहे कहिया तोर बाबूजी के हम समझाई काहे करत रहा लोग उनका बारी बढ़ा दे उठे के लइका हम टप्पर अथी अब तारा करी गिरा तोर नीचे चल हम समझाम तोर बाबूजी के चलो जेना हे कुल करना न कइल जाला मर दे बुरो कइला काम करत रह चलो अपना गलती तो काम करता तो बाबूजी के समझान हम बैठा के साहू का हाल बा ठीक है बा लगातार फेल हो गइल तो सुनिए कि इतना डर तो लगे कि मरने के धमकी देता रह कि जो मर जो हई कली हो कली फांसी लगा ली काहे कहत रह लगे का कह सकत है। अरे मान लो लड़का एक बार फेल हो एकरा पीछे हम कितना खेत बाड़ी बेचनी अरे जौन बैंक में टकरा लिया पैसा वो सब लगा देनी घर में प्लास्टर ना करवाइनी। हाँ बताओ अब हम का कर सकते नहीं हाँ, तो कहीं तो सब बोला बा। इतना खर्चा कैला के बाद रिजल्ट में जीरो आई तो का होई? हाँ तो दुखी हो गए करीब माई बाप तू का आइला अरे हम तो नहीं देखने तो लड़का फांसी लगाओ तो नहीं 2 मिनट और लेट कर दे तो लड़का धरती पर ना रहा हां कान होने डूब मरला हां कान डूब मरला हां एक मत कह जान तो लड़का के नाम कहल जरा मर जाए है मर तू नहीं समाज में निकलल काल हो गइल। अरे तो का भइल बा लड़के नु हो का पैसा फ्री में आता नहीं पैसा फ्री में लेखा कि पैसा का पेड़ लगा के रखल बा। नहीं सबको पैसा मेहनत से कमाला बाकी लड़के के ना करे चाहिए पर फेल हो गई अगले बार तो पास हो जाए टॉपर है जिला नाम हो जाएगा बताओ लड़का हम ना करे हम लड़के धरती पर रही ना रही तारे लड़के तो वो खत्म हो जाए खत्म ये ठीक रहला ना बोलो उनका कहा तो मान लो लड़का कहे हौसला कर बढ़ा दे कि लड़का फ्रेंड से अगले बार फेल हो गए तो अगले पास हो टॉपर मारो तो लड़का के और तो नीचे बात करता रहो मरा खातिर धमकी देता रहो ना करे के चाहिए तारा अब देखो फ्रेंड एक बार तो मेहनत करे बड़ा पसले भी रही अब फ्रेंड्स तो मेहनत और कर लड़का अगले पास हो जाओ एकरा पीछे सब पैसा लगा दे हम लोग व्यर्थ हो गए पैसा तो लगे ये फ्रेंड्स लगाओ कम से कम एकरो कुछ समझे के चाहिए ना। देख बाबू तुम तेहो मेहनत कर। नमस्ते प्रणाम ये वीडियो के माध्यम से हमके यह बतावे चाहतन जा कि जे भी स्टूडेंट बाटे पढ़ता लिखता
जौन उनके गार्जियन पढ़ाई में पैसा जौन लगावत रहे वो पैसा के उनके महत्व के समझे के चाही कि वो पैसा कहाँ से आवत है, कितना परिश्रम से आवत है पैसा कमा के वो। और गार्जियन से हम ये हाथ जोड़ के विनती करतनी कि कुछ ऐसा मत बोली जा लड़का सबके कि कुछ ओके दिल पर चोट लगे और गलत कदम उठावे के वो कोशिश करे। यही से आप सबसे विनती बाटे कि ऐसा काम ना करे के चाहिए। जगह वीडियो में लोग देखनी हलो ऐसा ना करे के चाहिए। चलिए फिर मिला जी अगला वीडियो में। और बोलो से एक और विनती में हाथ जोड़ के इस चैनल के सब्सक्राइब करें, लाइक भी करें और शेयर भी करें, तब हमने क्या क्या बोला पाएम जा। ऐसे ही प्यार दुलार हमारा टीम पे बनैले रही जा और जितना हो सके उतना शेयर करी जा और ऐसे ही प्यार बनैले रही जा। जय हिंद, जय भारत, जय जय भोजपुरी भोजपुरी समाज।